मैं मार टक्कर मेरे। ऊं चालै आंधा खागड़ की ढाळ, नीचे गुद्दी करे। दिखूं कोन्या तन्नै फूड़ सी? पाणी आ रहा है माँ, उस हिसाब में रहगी मैं तो। मखा चला ना जा, तावली चली जाऊं, भैंसां नै पाणी प्याणा, वे नवाणी भी है। पाणी दिख गया तन्नै आए ओड़ा, मोट बड़ी लुगाई कोन्या दिखी? फोड़ दे रे मेरा भो भराई बे। कोन्या था ध्यान माँ। असल तो चाहवै न्यू सै, बुढ़ापा में इसके हाड टूट जा। बावली हो रही है के? ध्यान कोन्या करया मन्नै, मेरा ध्यान घेर में जा रहा था जाते ही। ना बेरा ना तेरा ध्यान कड़ै रहवै सै, घेर में तो कोनी रहंदा, ना घर का काम में। हरिया ढांडी की ढाली बाजू बाज होई रहगी, बाजू बाज। तड़के पहला मुंह में तै गाल ना काढणी चाहिए। के काम रह रहा है तेरे घर का? सारा तो कर दिया। गाल खाण के काम ए करै है तू, अर जबान देख तेरी कितनी चालै सै, जी तो इसा करै तेरी मुंडी घसो दूं धरती में पकड़ के। क्यां तै माँ, मेरा कोई सपोर्टर कोन्या, न्यू घसो दे के? ओ सपोर्टर भतेरे पड़े सैं, वो भर ल्या गाड़ी अर तुड़वा दे मन्नै सपोर्टरां पे। ना, मन्नै जरूरत कोन्या माँ। तन्नै जरूरत कोन्या, लंका तू टिकाए कोनी निचली। के मैं काम करदी ना धंधा करदी, उए हांडे जा लोगां नै दिखांदी, फर फर करदी फिरै। माँ। हाँ। राजबीर कित जा रहा है? वो तो कॉलेज में गया भाई। तो तन्नै बेरा कोनी, मैं भूखा बाणा सवेरे खेत में लिकड़ के गया था, रोटी भी जुवाणी थी। फिर उसनै कॉलेज में जाणा भी जरूरी था, वो रोटी ढोंदा हांडे जागा तेरी? माँ, एक बात तो है, देख ली मन्नै तेरी, तू उसमें घणी मेर राखै है, मेरे में कम राखै है। अरे मेर की कौन सी बात होगी? किमे पढ़ै लिखैगा बेटा, जब तो नौकरी लागैगा, ना हांडे जागा तेरे की ढाळ खुड्डां में रुलदा। वो कित ए कलेक्टर कोन्या लागै, आड़ै खेती पीटणी उसनै भी। अर बात सुण ले भी माँ, रोटी टाइम पर पहुंचा दिया कर। सुण का सुण करया करो पहले ही, कोई आगे ना बढ़ जा। सुणगी, उसकी टांग खैंचण पर लागे रहा करो, रंडी रंडवे तो। 4 साल हो गए उसनै, 4 साल। आज ती तो किते ना लाग्या वो किते। फिर पढ़ेगा जब पता लगेगा, थारा रोणा तो हुआ पड़ रहा है, कड़ै लागण देओ हो थम। चल तू दे आंदी, बाबू था, काजल थी, इननै कह देंदी, ये दे आंदे रोटी। फिर तू या बात पहले भी तो कह सका था, इतनी बड़ी बड़ी बध कै बात मारै तू। न्यू भी कह सका था, माँ तू ले आंदी रोटी, मन्नै भूख लाग रही। भूखा बाणा बड़ रहा सूं, और के करूं? उड़ै बिहारी खून पीवै हैं। वो सुत्ती पड़ी, खागड़ी सी वा, चाल कोनी जांदी खेत में, तो हाड पाट रहा है उसका। तो तै भेज देंदी, तै किते बाहर जा रही थी? हाँ, मेरा तो सारा एक है मानना सवा, सापां की मौसी। तो इतनी की बात तो तू भी कह सकती उसनै, जा खेत में रोटी दे आ। एक बात बता, रोटी देण का मामला में तेरी बात कोनी मानदी, सारे कहणे तो करण लाग रही तेरे। रहण दे, मेरा जी ए जाणै सै, जिसे छाती कै पां लगा रखे हैं इसनै। घर का काम करदी भी रोवै अर खेत का करदी भी रोवै। ए माँ, बीमार रहै वा, थोड़ी बहुत पक्ष ले लिया कर उसका भी। भाई, एक काम करै, आड़ै आंगण में हॉस्पिटल खुलवा दे अर उसमें भर्ती राख्या कर 24 घंटे इसनै। तेरे तै तो माथा मारणा ही बेकार है। अर विदेश तै डॉक्टर ल्या जो ठीक हो जाया। नॉर्मल डॉक्टर नै तो दिखाण कोनी देंदी, विदेश तै ल्यावैगी डॉक्टर। डॉक्टरां कै वो आदमी ले जाया जा जिसकै कोई बीमारी हो, इसकै किमे बीमारी ए कोन्या, धक्के तै पड़ी रहै खाट में काम करण की मारी। रहण दे माँ, इस जितना काम भी कोनी करदा। डक डक हंडा लो इसनै, डंकणी की ढाळ हांड्या होगी सबकै चूल्हे झांकदी। किसे की बहू देखी है के गाल में हांडदी? अर या स्पीड तै जागी भाजी गेट में, चाहे कोई आदमी आंदा, कोई जेठ हो, सुसरा हो, जेठ। ठीक सै, सुण ली तेरी भी अर उसकी भी। बात इसी है, मैं तो खाऊं रोटी, मन्नै तो खेत में उल्टा जाणा है। उसनै जगा ले अर खा ले गुलगुले, जा। तै घाल दे। इब भी मैं घालूंगी, बन्नो आ रही सां, बतेरे तन्नै खुआ दिया कमा पो पो कै थरती। करड़े काम तेरे। करड़े काम सैं, खेत में के जाओ सो, रोओ हो करमां नै, काम करदे। थोड़ी बहुत शर्म आ। के होगा? तन्नै कोनी बेरा? अरे मैं भूखा बाणा खेत में जा रहा था, रोटी भी कोनी पहुंचा सकै थी, अर ताड़ घीटण लाग रही है। याद कर लो वा बात, सवेरे नू कही थी रोटी लेके आऊँ के ना, थम के बोले, एक एक घंटे का काम है, मैं कर करा के आ जाऊंगा, क्यां नै घाम में मरै। तो तन्नै नू बेरा था, 1 घंटे कह गया है, घंटे का हो लिए 5। तो मन्नै दिखे है, माँ तै कहूँ भी थी, मखा उनकी रोटी पहुँचा दी के? माँ नू बोली, मन्नै राजबीर के हाथ तेरे बाबू की रोटी पहुँचा दी, उसमें तै ही खा लेगा। माँ भी अच्छी दोगली लुगाई सै, वो तो बहनी भेज दिया, अर तेरे तै नू बोली अक ना रोटी पहुँचा दी। मन्नै ना बेरा इन पचड़िया का, मेरे तै भी लड़े जा खामखा ही, दलिया घोळ कै खाण लाग रही हूँ इब, सर में दर्द हो रहा है। तो तेरे तै कहूँ तो चाल, डॉक्टर कै दिखा ल्याऊँ, मानदी तो कोनी तै भी। कितनी दवाई ल्यूं, बावली हो ली मैं दवाई ले लेके। तो बीमार नू मेरे पै भी कोनी देखी जांदी, मर जाएगी नू। मरे जाऊं तो बढ़िया इसतै तो। घर क्यां की सारी लड़ाई सुणूं, माँ की सारी बात सुणूं, इसतै बढ़िया तो मरे जाऊं ना, तो सबकै चैन आ जागा। कोई नी नू देखे, अब कौन है घर में, किसने सुनावां, आपस में ही लड़ लेंगे सारे। यो दिखा है, कान पर लग गया ना, मर जाएगी। आज पाछा मरण की बात करी तो। मर जाएगी अर मरण की बात करी तो। हाँ, हम भी बावळे हो लिए थारी माँ की तरियां। मैं के करूँ, दिमाग डिगा राख्या, भूखा वाला हो रहा हूँ। ले रोटी लाऊं। तो बैठ जा, मैं घाल के खा लूंगा। जै माँ नै रसोई में खड़्या भी दिख गया ना, इतनी चुगली कर देगी, मेरी लुगाई आ गई, म्हारे तो छोरा आप रोटी घाल घाल के खावे है, म्हारे तो बहू भरण की कोन्या, मेरी तो छोटनी सी ना जावे। मेरा पड़ोसी आगे जा जा के कवे है, मेरी तो छोटी ए पूरे पाड़ेगी, इसने किमे कोनी करया, देख ले। वो तो देखने लाग रहा हूँ, सारी हाण काम हो रहा है। ये नू कह, तेरी बहू तो है ना, मंडासा मारे पड़ी है, बता मैं के करूँ? हाँ तो फिर क्या करना है, मंडासा मारे भी तो जब पड़ी होगी जब उसका कोई तकलीफ होगी। कह दी, मानती तो कोनी, नू कह है, लुगाइयां खातर तो भाजी जा गली में। सही है माँ का भी, जुकर सिखा दे है ना और लोग नू सीख जावे है। जिन धोरे बैठे है वे अपने बहुआं की काट करे हैं या अपनी बहू की काट कर दे है। इस खातर तो मैं भी भूंडी, पर मैं नू देखूंगी छोटनी कितनी उसकी वो करेगी। ले, इब फेर नू कहेगी, तेरे धोरे फोन आवे है, सिलाई आली का फोन आ लिया, थमे चले जाइयो, मैं ना जाऊँ। ठीक सै। रोटी ल्याऊँ हूँ। हाँ भाई। हाँ बाबू। हो गया टाइम उठण का? के हो गया? 7:30 तो हुए हैं। तेरा भाई 5 बजे उठ के खेत में जा लिया, अर तू इब उठ्या है। घाम देख कितना लिकड़ रहा है। तो उसका काम है खेतां का, मेरा पढ़ण का काम है, मैं वो करण लाग रहा हूँ। तू पढ़णिया है? पढ़णिए बालक नै नींद कोनी आया करे। 4 बजे उठ के पढ़ाई कर लिया करे, अर तू 8-8 बजे उठे है। तो बाबू, सबके अलग अलग सिस्टम हो है। मैं रात नै 2:30 बजे लग तो पढ़ूँ हूँ, तो सवेरे तो लेट उठूंगा। भाई, नू कहा करें, जो वारी उठे ना, उस घर की लक्ष्मी चली जाया करे। तो मेरे एकले तै लक्ष्मी के करे थी, थाम बखत तै उठण लाग रे। अरे बुद्धि भी भ्रष्ट हो है। किते भ्रष्ट कोनी होंदी, मेरी तो दांव चाले पढ़ाई में। ठीक सै भाई, तू के किसे की मानै है? इसमें मानण आली के बात सै? उठते ही सुणाण लागो, सांझ हो जा, सुणाइए जाओ हो। एक काम कर लिया कर, 10 बजे ती पढ़ लिया कर, और फिर 5 बजे उठ लिया कर सवेरे। चाहे 10 बजे लग पढ़ लूं, नींद तो मन्नै वाए 12-1 बजे आणी है। ठीक सै भाई, तेरे तो न्यारे नियम सै, दुनिया में कोई पढ़्या है कोनी। दिन में 24 घंटे हो हैं, चाहे दिन में पढ़ लो अर चाहे रात नै, बात तो एक ए सै। ठीक सै भाई, जिस टाइम पढ़े उस टाइम पढ़ लिया कर। कोटे में चला जा, तेल आ रहा वो लिया। मैं कोन जाऊं, वो बाइक तो ले गया भाई, इब पैदल ल्याऊंगा, मन्नै शर्म आवे उड़ै तै। पैदल कोन चला जा तेरे पै? नू तो तू नू कह मैं जिम मारण जाऊं हूँ। तो जिम मारण तो जाऊं हूँ, लोग के कहेंगे, देखिए खोह पै कट्टे ठा रह्या है। फेर घर का काम में शर्म हो है? शर्म वाली बात कोनी बाबू, तै कोन समझदा। पाछा आ जाए डिम्पल, ले आऊंगा दिन में। भाई मैं ल्याऊंगा, मन्नै शर्म कोनी आंदी। तो तू क्यों ल्यावे है? कहण लग रहा 12-1 बजे ती आ जाए भाई, पाछा ले आऊंगा। फिर भीड़ लाग जाएगी उड़ै। तो लाइन में मन्नै लागणा, थमनै थोड़ी लागणा है। अपनी बात ऊपर रखेगा। राम राम ताऊ। राम राम भाई। कित चाले? अरे कित जाओ थे भाई, घेर में जाओ, डांगरां नै पाणी प्या आवां, घेर खूंटे बदल आवांगे, घाम में बैठी होंगी बेटा। तू कड़ै चाल्या दोफारी में? मैं तो एक काम जाके आऊँ था ताई। भाई, तेरे तो काम सापड़दे ना नीटू, पूरा नाम कमा रखा तन्नै तो गाम में, हाँ। बिजी रही जाए हो। और अरे, एक बात बूझूं तेरे तै। हाँ, बूझ ताई। म्हारे राजवीर का रिश्ता करवा दे बेटा, तू तो सारे बालकां के करवाण लाग रहा रिश्ते। ए ताई, रिश्ते के ऊपर ए धरे हैं, सरकारी नौकरी मांगे हैं सब। अरे तो लाग जाएगा फिर, छोरा कितनी खुभात करण लाग रहा है, फार्म भर रखे, भगवान सुण ले ना तो काल लाग जा। ताई, नौकरी बिना छोरी सही कोनी, सही बताऊं तो। क्यों झूठ बोल रहा है भाई? जोनी के भाई का रिश्ता कोन कराया तन्नै? वो के नौकरी लग रहा था, ट्रांसपोर्ट में लग रहा था। देख ले। चल ठीक सै ताऊ, इतनी जिद करे ना, तो एक छोरी सै मेरे निगाह में फिर, लेकिन सै गरीब घर की ताई, काल नै थम नू कहो हम गाड़ी लेंगे, वो लेंगे। बेटा, हमने क्या माना चाहिए, सुखी छोरी चाहिए हमने, पर होणी चाहिए गरीब घर की, जो इज्जत कर ले म्हारी। ठाडे घर की तो म्हारै आए ना रही है, वहाँ नाक का पाणी प्यावै सै हमने। बाप कै एक सै ताऊ, और उसका बाप करे मजदूरी। हमने के कराणा है, हमने तो बहू चाहिए है। हमने के बाप पै बता आड़ै आंब लगवाणी। ठीक सै ताऊ, मैं बात करके और बता दूंगा थारे ती। पक्की हाँ भरिए भाई, नू नहीं है कदे डिगा दे, हम फोन करां, फोन नै नी ठावै तू। तो आज ती मन्नै कच्चा काम करा है किते गाम में? करे तो कोनी बेटा, फिर भी न्यू है, भरोसा कोनी हुंदा आदमी का। इब तू ए नाटै था। अर मैं तो है ना तेरे ताऊ नै पहले ही कहूँ थी, नीटू धोरै जा के आवांगे चोखा, तू मिल गया मन्नै। ठीक सै, मैं बात करूंगा अर बता दूंगा ताऊ फोन करके तन्नै। आज सांझ तै आ जाएगा घर नै एक बार? आ जाऊंगा ताई। ठीक सै बेटा। गुट्ठी पहरा देंगे तन्नै। ओ ताऊ, मन्नै को गुठियां की जरूरत नहीं, थम के मेरे किमे लागदे कोनी। भाई, मन्नै बेरा है, बिचौले का ऐसा काम होया करे, क्योंकि भाड़े तोड़े सौ लागै हैं भाई, खर्चा पाणी चाहिए। किमे बात कोनी ताऊ, खर्चा मैं ला ल्यूं, मेरा भी भाई ए लागै हो। भाई लागदा तो इब तो पहला रिश्ता करा देंदा। इब करा दूंगा, कह तो दी, वा छोरी निगाह में सै एक, और जाके पूछूंगा उन पै। अर थम भी बावली बात कर रहे हो, आपां नै के जिकरा करया था इसका आगे? आज जिकरा करया ही, देख लेंगे करवाओगा कि ना करवाओगा। बोलू तो नू आडा लिकड़्या करदा, कदे टोक ले ताऊ। ताऊ, मैं तो कदे आडा लिकड़्या ना, तेरा ही देखण में फर्क था, देख ले ताई। बेटा, इसका चश्मा चढ़वाऊंगी, बूढ़ा हो गया इब यो, दिखता कोनी इसनै। ठीक। ठीक सै, बता दूंगा ताऊ। घरां चले जा, चाह पाणी पी आइए। बस ताई, इब तो जाऊँ एक काम। ठीक सै बेटा। काजल। हाँ। चल, खेत में चालांगे। खेत में? उठानी पहली। और ज्वार ल्याणी है। बावले हो रहे हो के? इब तो नहा के लिकड़ी हूँ मैं। तू पागल हो रही है के? 8 बजे कौन नहाया करे? अपना जमींदार का काम। तो आज बरती हूँ मैं, भूल गए के? तेरी का। जोत बत्ती भी तो करनी है मन्नै। शाम सी नै ले आवेंगे, अर ना तो काल ले आवेंगे, वो तो पड़्या है न्यार। पागल हो रही है, डांगर भूखे मारने हैं? ए ले, मैं नू कहने लग रही न्यार पड़्या, तूड़ी भी पड़ी है वो तो। तो तूड़ी पड़ी है, उसमें है ना चून मिलाना पड़ेगा। कितना चून लाग जाएगा डांगरां का? एक दिन में तो किमे कोनी लागे। अर माँ का तन्नै बेरा है जिसी सै, फिर सुनावैगी, नुई ज्वार कोनी ल्याई। हाँ, तो फिर मैं कहण लाग रही, इब भी टाल दे यो काम, शाम सी नै ले आवांगे जाकर, नहीं तो कुछ खा पी भी लूंगी मैं। अरे शाम नै और भतेरे काम हो जा मन्नै खेत के। तो मैं जाके एकली ले आऊंगी गुग्गा, रहन दिए तू। ये फालतू की बात ना करे, चल चालांगे। देख ले, खामखां की जिद नहीं लाओ हो, कम से कम थम तो मेरी सपोर्ट कर लिया करो। अरे सपोर्ट करूं जद तन्नै कहण लाग रहा हूँ, ना तो तन्नै बेरा सै। के बेरा मन्नै? ओ बाबू कह देगा, नु कहा ज्वार कोनी ल्याया, फिर वहाँ माँ चीखेगी। ठीक सै, तू एक काम कर, तू जाके बैठ, मैं ही ले आऊंगी जाके बरती बासी, है ना? और ऊपर तो तबीयत खराब मेरी। तबीयत खराब सै ना, कोई बात कोनी, दो सातरी तू ले आइए, दो मैं ले आऊंगा, अपना काम चल जाएगा। तो मैं सारा भरोटा ले आऊंगी, मैं तन्नै नू कहण लाग रही, शाम नै ले आऊंगी। क्यों माँ बाबू नै सुनाण पे तुल रहा है? फिर वो आके ना मेरे ऊपर ढमढमा बजावेंगे। मानना कोनी तै भी है। मानना तो तू कोनी, मैं तो मान रही हूँ। दराती ले आऊं? दराती खेत में सै, चल। दोनों कोनी, एक सै, एक मैं ले आई थी परसों उल्टी। देख मानना तो लेहर भीतर नै बड़ जा है। दराती भी ना ले आऊं फेर भी। पल्ली ठा ले, चल घेर में तै। ठीक सै, आ जा तावली ही। अरे बता दे ना के बनाऊं? बेबे, नू कर, परांठे बना ले, अर लाल मिर्चां की लहसुन की चटनी बना ले, अर मांह हरा धनिया गेर लिए अर टमाटर गेर लिए, घणा बढ़िया मजा आ जाएगा। तेरी गुद्दी पर मारूंगी इसे। चटनी तो ठीक सै, आलू के परांठे काल तो खाए थे, रात नै भी आलू के परांठे और इब भी। तू जिम मारै है भाई, इतना तला चीज ना खाया कर। तेरे ती तो किस तरियां कह ले, नाटेगी ना, यो काम नू कोनी करना, नू यो कोनी। चट चट चावल बना ल्यूं। चावल मन्नै अच्छे कोनी लागदे, ठीक सै, तेरे ती 70 रुपए बता रखे। तो रोटी बनाऊंगी, सीधी सी बात है, थोड़े से मेरे चावल बना लूंगी, चटनी हो जाओगी और तोरी रखी, तोरी की सब्जी बना लूंगी। चल ठीक सै, एक खुशी की बात बताऊं? बता। तेरा रिश्ता कर दिया। कड़े? बाबू का फोन आया था। अच्छा। जगह ना बूझे बे, ठीक सै, के बेरा तू डिगर जावे छोरा नै देखण। ले बस या बात करनी है, रिश्ता कर दिया। अर कति गरीब घर का, ना मान ले कच्चा सा घर सै, उड़ै जागी देख। फिर क्या बात होगी? तो गरीब घर में माणस रहते होंगे, तेरी बेबे ना घाट ना लावे, गरीब घर में भी एडजस्ट कर लेगी। बस भाई, छोरे में किमे ऐब नहीं होना चाहिए। आजकल ये सुना हां अपने चाचा ताई के देख, ये दारू पी के मार पिटाई करे, तन्नै बेरा मार पिटाई मेरे पे सहन नहीं होगी। तड़कै नै फिर बात अड़ै आओगी, बाप भागेगा बम्बई तै, तू अड़ै तै भाजेगा। बावली, भड़क ना ले, तन्नै मेरी आदत का बेरा है ना, तेरे गैल में मजाक करी जा है। एंडी टॉप घर में अपना घर का घर टोया है। देख ले, झूठ बोले, झूठ बोले गंदा। हेलो बोल्या, गाड़ी दूंगा छोरी ती, मैं बढ़िया कित्ते आओ जाओगी, साधना में कोनी जावे, खुद की गाड़ी हो जाएगी, बैठर सलप मारे। वो तो ठीक सै, गाड़ी घोड़े तो अपने घर ने भी बतेरे, पर के? ठीक है, बेटी ने देओ जितना थोड़ा। धन की तो कोई जरूरत ना थी, दहेज की गाड़ी वाड़ी देणा। मन्ने बस बढ़िया अगर होण ब्याह दो, अगले परिवार बढ़िया मिल जा मन्ने, अर ना भी होंगे तो मैं एडजस्ट कर लूंगी उनकी गैल्या। गाड़ी घोड़े ये सब चीज बेशक टाल करी भाई। हाय, बाबू ने तेरा तो रिश्ता कर दिया, अर मैं रह गया नो का नो। है बावली, कह दे बाबू ने। या बात तो मन्ने सोची ही कोन्या। इब भी उम्र रह रही है तेरी, ब्याह का चाव ना चढ़ाओ जल्दी। मैं उड़े जाके बात कर लूँ, मेरे कोई ननद हुई तो। वो बजरंग देख ले, मेरा छोटा था, वो ब्याह दिया। या बात तो सही कह, मैं बाबू धोरे इब्बे फोन करूँ, सीधी बात सै, या डिमांड रखूंगी, मेरा भाई का ब्याह होगा ना, उसके बाद ब्याह करूंगी। हाँ, ठीक सै। सही, जब ये तो बात ना सोच है मेरी। किमे चाय पाणी बणा ले, 3 बज गए। कितनी की चा पीओगा? गया जब भी चा पी के गया था, इब आंदे फिर पतीला चढ़ा लियो। कै बजे गया था? 8 बजे गया था। फेर स्यान करे सै, के पड़ो लगा के आया तू? धन्ना घास पाड़ के आया हूँ। ओ, रहण दे, कितना क पाड़्या है इसा? एक पट्टा का तो पाड़्या है। ठीक सै, फिर बढ़िया बनवाऊँ हूँ, बहू रे भीतर उसने मारूंगी रुक्का। ए, चा बनाइए काजले। तू ना उठिए खाट में के? तेरा बाबू आ गया, पां में दर्द हो रहा है मेरे। आड़े बैठी छोड़ के गया था, आड़े पाई है। रहण दे, तने तो आड़े बैठी दिखूं हूँ। डांगरां ने पाणी प्या के आई सूं, खूंटे बदल के आई हूँ, अरे पीसणा करूंगी। वो बहू का भरोसा तो लिया। मेरे हिसाब तै सारा घर ना तू ही संभाल रही है। मैं संभाल रही सूं, बहू का भरोसा हो ना तो सांझ पहले उजड़ जाइयो। आग ला देवा तो गेर कै मटिया तेल इसमें। क्यों, वा घर का काम कोनी करदी? के करे सै? तड़के उठ के बुहारी मार ले है, रोटी बना दे है, चाय पाणी बना दे है, आ ले उल्टी पड़न की सोचे है खाट में, बेरा नी के टूटे पड़े होड जवान के। आ मोडोड थी ना जब 4 बजे उठ के पीस्या करदी। घर का काम करदा करदा आदमी थक्या ना करे, अर बाहर क्यां ने घर का काम दिख्या भी ना करे। तो बाहर के देखेंगे के भी म्हारा काम? अरे चाह की कही है तन्ने, उस पर सार दी बहू पे। तो ये बहू आ रही है घर में, बना देगी, मजबूरी में तो मन्ने बनानी पड़े। माँ, क्यां तै कुढ़ण लाग रही है? भाई यो म्हारा भाई माथा मेरा गेला धक्का तै। मैं माथा मारूं? खेत का नाम लिया जी तू, बोली मेरे पां में दर्द सै। ओ बाबू, छो महीना आवे अर खेत का काम छुटवा दूंगा इब तेरा। खावांगे के भाई? नौकरी लग गया मैं, तनख्वाह होगी सरकारी। सच्ची रे? और? बढ़िया काम हो गया बेटा, यो तो धन घड़ी धन भाग। चोखी सुन ली मालिक ने। मालिक ने तो चोखी सुन ली, यो तो तासी राख्या करदा मन्ने। तू पढ़दा कोनी, नू करे है, देख ले, आपे लग गया नौकरी। भाई, मन्ने कोनी बेरा था, आजकल की पढ़ाई इसी हो है। म्हारा टाइम में तो 3 बजे उठ्या करदे, कोई 4 बजे उठ्या करदा। न्यू कहा करदा कि तनी तेरा लाल नौकरी लागे, ना सर पर बैठावे इसने, खेतां में भेज दे डोले काटने। मन्ने के बेरा, सारी हाण मोबाइल में नू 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 लाग्या रहा करदा। तो उस्से में तो पढ़ाई चल रही है या, नू थोड़ी है गेम खेलूं मैं, उस्से में पढ़्या करदा। भाई, इसका बाप तो गेम खेले सै, पढ़्या ना करदा, अर लफंडर था, आवारा था, तन्ने कड़े नौकरी धरी थी। ए, ठीक सै माँ, इब तू भी क्यों पास है? क्यों टोंट मारा, मन्ने के बेरा मोबाइल में पढ़ाई भी आवै है। ठीक सै, मार लिए मन्ने तो टोंट जितने मारने थे। ये मिठाई का डब्बा लिया जाके न बांटूंगी। मिठाई तै काम कोनी चल रहा है, सवा मणी लानी पड़ेगी। वो तो लगावाएंगे, छोरा की तनख्वाह लेगी जब लगाऊंगी, सवा मणी तो ओट रखी है। हाँ भाई, की ड्यूटी आई है? बहनी आ गई आड़े। रे भाई, घर के घर में काम हो गया। ठीक सै बेटा, बहुत अच्छी बात सै। बेरा नी भगवान ने हमने किते अच्छे कर्म करे थे, जब सुनी सै। वो एक तो बेचारा हांडे था, कुद्दा में रुलता। एक काम करिए भाई, ये मन्ने बिजली वाली स्कूटी दुआ दे, क्योंकि सड़क बन रही है अपने खेतां ती, मैं पैदल कोनी जाऊं। रहण दे बाबू, बुढ़ापे में किते गोडे टूट जाएंगे, तने इसी चलानी आवै है। ना। 20 साल पहले साइकिल चलाई थी। भाई, ये भी यो पायलट बनेगा, छोरा नौकरी लाग गया, नहीं भी इसके पां धरती पर ना टिके। कोई दिन मन्ने भी कहेगा, मन्ने हवाई जहाज ले दो। ताई, लाडू मंगवा ले। किस खुशी में भाई? वा थमने जिक्रा कोनी करया था, भाई का रिश्ता करा दिए। हाँ। अगले ने हाँ भर ली। हम कोनी करां भाई यो रिश्ता, 2 साल पाछा करूंगी मैं तो मेरे छोरा का। क्यां तै ताई? क्यां तै के था? म्हारा कोनी जी करता रिश्ता करण नै बे। तो मैं भुंडा भला क्यों करया? मन्ने तो मुश्किल तै हाँ करवाई अगल्यां पे। कोई बात ना, हाँ हूँ तो न्यूए होंदी रहा करे है। ये मेरा छोरा नौकरी लाग गया। हम पर न्यूए होंदी रहा करे ताई, इज्जत तो मेरी जान है इसमें। कौन सा हम ब्याह कर लिया है यार, उसने छोड़ देंगे? ये मेरा छोरा नौकरी लाग गया, बढ़िया घर बार की छोरी देखूंगी, ठाडा घर की। ताई, एक बात बताऊं, बुरा ना मानना तो। नू कह दे ना, तेरे मन में लोभ आ गया। भाई, किमे लगा ले चाहे, जब तक मेरा छोरा नौकरी ना लाग्या तो नू सोची थी कोई गरीब बे आ जा। अरे बे, ये मैं ना ल्याऊं गरीब घर की छोरी। हाँ तो वाह बात होगी ताई, धन पर नीत डिगेगी थारी इब। फिर के बात होगी तो? तो पहला तो तम गेल गेल हांडो थे, म्हारा छोरा का रिश्ता करा दे, रिश्ता करा दे। ओहो, एक ए दिन कही थी, कुण सा दिन गेल गेल हांडी थी भाई? ताऊ, तीन बार मिल्या था मन्नै गली में। हाँ, हो गई। तू तो उसे दिन मिली थी। गलती होगी उस तै, ताऊ तै। इब ना करिए आगे जिकरा, अर कोई जिकरा करे ना, तो सुथरी छोरी हो, लंबी ठाडी, अर अच्छा घर बार की हो, अर लेण देण नै ठीक हो अगले पै। छोरी बताण की दूर की बात है, मैं तो इसे आदमी आगै जड़ कै भी को लिकड़ूं, धन के लोभी आगै। भाई, तेरे तो सौ का तोड़ बता दिया ना मन्नै, मैं वो रिश्ता ना करूँ, ना करूँ, ना करूँ। ठीक है, मेरा जी करेगा उड़ै रिश्ता करूंगी, थारा बरग्यां की दाब तै रिश्ते करूंगी के मेरे बाळकां के मैं? न्यू और बता दे मन्नै। ताई, वाए बात सै, नौकरी ना लागै नै तो सब गेल गेल हांड्या करै, अर नौकरी लाग्या पाछै थामी तो किरली की ढाळ रंग बदल दिया। हाँ, न्यू कह्या करैं, बोल्या करम काटड़्या के अर भाग बाछड़्या के। मेरे भाग सैं इसे जो ठाडा घर की आवेगी। ठाडा घर की ले आइए, देख लेंगे ताई, किसा बसाओगी। हाँ, ठीक सै, देख लिए। इब चा पाणी पीणी है तो ठीक सै, अर ना तो बेटा टाल कर दिए। के चा पाणी पीऊं? चा पाणी पीण जोगा छोड्या ही कोनी थामी नै मैं। अरे मैं इब किमे बोल दूंगी नीटू, क्यों मेरा सिर खा रहा है बेटा? ढंग तै बतलाओ तो बतला ले। मन्नै बै कह दी तेरे तै, जो किमे कहणी थी। पूरे 10 दिन चक्कर काटे थे, ठीक सै। जद जाके कितै रिश्ता करवाया था उसका, मुश्किलां यहाँ भरवाई थी। हे भगवान, चाले कर गई या बहू तो। दिव्या, ए बहू, दिव्या, ए। आए कोड दिन चढ़ रहा है, कम तै कम न्यू तो शर्म कर ले, खड़ी होकर किमे चाह पाणी बणा द्यूं। घेर का सारा काम कर आई मैं, गोबर रै, कूड़ा रै, सब किमे। एहसान कर आई, काम कर आई तो। तन्नै शर्म कोनी आई, तेरे दीदा फूट रहे हैं, क्यां खातर सुत्ती जगाई मैं? देख क्यूकर बावली कुत्ती की ढाळ आवै मेरे कानी पाड़न नै। ये क्या है? हैं? बावली कुत्ती ना कह दिए, जै कुत्ती पाड़ लेगी ना, तो 14 टिक्के लगवाए भी पैंडा कोनी छुटेगा। इस वहम में ना रह जिए, कदे भाजदी भूंडी लागै। आज ती तेरे बाप की कोनी सुणी मन्नै, तेरी तो हिम्मत है के है। मेरा बाप तक जाण तै पहले 10 बार सोच लिए, अर मेरी हिम्मत नै ना आजमावै। तेरा बोबा भर रखा है धन का, आगी समझ में? मेरे तै बोलते आनी 10 बार खुद सोच लिए। फिर धन दे रखे तो मैं बरतूंगी, उकी बेटी बरतेगी? धन का लालच कर रही है के तू? अक उसका लालच में बोलण आगी या। हाँ। मेरी बोलती बोल के दिखा दे। मेरी बोलती बंद कोनी होवे। के कर लेगी? मैंने कोई ना, हाथां नै काबू के कर लेगी? हाथां नै काबू में राख ले। धन का लोभ है तने? तने बेटा ब्याह्या ए कोनी, बेच राख्या है, अर खरीदणिया मेरा बाप सै। तेरा बाप की इतनी हिम्मत कोन्या जो मेरा बेटा नै खरीद ले, समझ में आगी? मेरा बाप की तो घणी हिम्मत है, जद तो तने भरी पंचायत में कह दी थी, गुट्ठी 2 तोला की चाहिए, और के नहीं डिगाओगी तू? फिर तू म्हारी जात ले है के? गालदी गुलदी, बता तू के गाणा मारै उन चीजां का? जात तो तने ले राखी है, तने सुत्ती जगाई क्यों? कान खोल के सुन ले बुढ़िया, काम अपणा अपणा आप करया कर। तने चा पीणी है, रोटी खाणी, घाल और बणा खा। मेरे तै कहने की जरूरत कोनी है। नौकर लाग रही है तेरा बाप की। मेरा बाप तक जाण की जरूरत कोनी, तेरे समझ में कोनी आई के? एक हाथ गेल्या मार दूंगी। तू छोड़ सा, कोन छोड़दी। आण दे छोरे नै, मैं घेटी भिजवाऊंगी तने। तेरी घणी हिम्मत होगी ना, काल की आई होई अर तू मेरे ऊपर हाथ ठावै है। इब भी बोल के दिखावै है, तेरे तै दोबारा याद दुआ दूं, खरीद राख्या तेरा बेटा। अर जा, चा बणा के पी ले और मेरी भी आड़े पहुंचा दिए। और जब तेरा दिल ना मानता हो ना, ये नाक में नकेल घालनी हो तने और पंचायत करनी हो, तेरी हिम्मत हो जो कर लिए। लिकड़ जाइए आड़े तै, सिर पर खड़ी रहेगी के? दो साली बन रही है, इसे नै बेटा सरकारी नौकरी आला जाम दिया, और तो कोई सै। के करण लाग रही है? दिन गिणूं हूँ अपणे। नू क्यां तै बोलै है, छो में क्यां तै आ री है? छो में तो तेरी माँ आ रही है, लखण कोन्या किसे में थोड़ा बहुत भी? माँ ने के कर दिया? सुत्ती जगा दी मैं। सुत्ती जगा दी? और के? के मतलब है यो? तो उठ तो तू बखत तै ली थी। उठ तो मैं बखत तै ली थी, अर बाहर खाट पै आके लेट गई। इसका मतलब यो कोनी मन्नै सुत्ती नै जगाओगी। अर नू कम नू जमावै है कि चा बणा दे खड़ी होके। के बात, नौकरानी ब्याह के लाया सै के? फिर चा की तो कहवै थी, बणा दे यार। क्यों बणा दूं? इब्बे कही मन्नै, नौकरानी कोनी इस घर की मैं। और क्यों कही मेरे तै चा की? खुद बणा के पी लेगी जो उसने पीणी हो तो। मैं तो कोनी कहंदी किसी नै काम की। तो स्याणी, घर के एक आधे काम तो करणे ही पड़या करैं। हाँ तो क्यों करूं? एक आधे काम खातर नौकर लगाओ ना घर में, नौकरी लाग रही यार। गामां में कौण नौकर राख्या करै? गामां में निरे मजदूर मिल जा हैं। मजदूरी करण तै बढ़िया आड़ै काम करेगी ना घर का छाया में, रुपये भी लेके जाओगी और घर का काम भी बन जाएगा। तो मिल तो जाया करै, अपणे घर में इतना काम सै तो कोनी, थोड़ा काम सै। थोड़ा सा काम है, तेरी माँ ने समझा, उनकी बुद्धि में जो कीड़े डोल रहे हैं ना उल्टे सुल्टे, उन्हें शांत कर ले। न्यू कह, आपे कर लिया कर माँ, बहुआं ने क्यों परेशान करे? मैं तो इसी बात की सोच के अचंभे में हूँ, बड़ली लागी रह सारा दिन काम के। क्यों, किमे लेके खा रख्या है? तो वो घर इसका कोनी के, अक अपणा कोनी? ओहो, घर तो मेरा भी है, फिर मेरे घर में सारी हाण काम के लागी रहूंगी, कद बाप के घर नहीं करया। काम करेगी तो तेरी माँ, मेरी करे ना पां की जुत्ती भी। तेरी माँ ने जिस गाड़ी पे आंगली रखी ना, वा गाड़ी मेरा बाप ने दी है। और फिर भी मेरे बाप ने नू कही थी कि मैं और चाहिए ना चौधरण, बता दे, वा ए चीज दे दूंगा। और नी तो क्या बढ़ गई, 1 तोले की गुट्ठी में तो दो की चाहिए। फोन कर दे और मेरा बाप धोरै, न्यू कह नौकर भेज दियो, वो तो नौकर भी भेज देगा, पर मैं कोनी आण दूं। तो स्याणी, पीसे का घमंड इतना अच्छा कोनी। पीसे का घमंड कोनी यो। तो और के है, पीसे का ही घमंड है। ना, ना, तेरी सरकारी नौकरी का घमंड है। अगली नू चौड़ी हो रही थी, मेरा बेटा सरकारी नौकरी लाग रहा, के दे देगा तेरा बाप? मेरा बाप ने सब किमे दे दिया। अरे सरकारी नौकरी वाले की बहू होगी, मैं काम का तो हाथ लगाऊं ही ना। ठीक सै, ना करया कर, हम कर लेंगे। हाँ तो कर लियो, और मैं तन्नै कहूँ थम भी ना करो, नौकरी लाग रहे हो, काम करेगी इस घर में बुड्ढी, सारी हाण बैठी बैठी खा जाएगी। गिलास कड़ै मटके का? उरै ही होगा। के करण लग रही तू? मैं काम निपटाऊंगी। तो कितै ट्रेन निकल रही है, क्यों भाग दौड़ कर रखी है? आराम तै कर ले बेबे। ना, माँ आण हो रही है। फिर माँ आण हो रही है तो माँ कोई तोप है? माँ रोले करेगी अगर उसने नू बेरा लग गया कि मैंने काम ना करया है पूरा। मन्नै तो डर लागे उसतै बेबे। रिलैक्स हो, पहले मेरी बात सुन। रिलैक्स हो। क्यों रोला करेगी बेरा माँ? माँ इस घर की बहू है और तू भी इसे घर की बहू है। ना, माँ इस घर की बहू थी, इब वा मेरी सासू हो रही है। उसने अगर नू कह दी ना कि 9 बजे तक यो काम पाणा चाहिए होया, जब नहीं होया पाया ना, मैं नू कहूँ गाम गुआंढ ने, पड़ोसियां ने, सब ने सिर पर ठा लेगी। चाहे वा किसे ने सिर पर ठा ल्यो, तन्ने उसतै बाण गेर दी, उसने बेरा है या मेरे तै डरै है, मेरे तै कोनी कहंदी दिखावा, मेरे आगे कोनी चालदी उसकी जुबान है। ए जीजी, मैं तो गरीब घर की हूँ, मेरे तो पाछे कोई कहणिया सुणनिया भी कोन्या, मैं कोन्या हाथ लाऊं इसके, या तो खामखा। तू किसे काम का हाथ ना लगावे, आण दे, आपे काम कर लेगी वा। मैं रही, डर किस बात का? बावली है के, अट ले तू। जब मैंने कह दी ना, मत ना डरे यार, तू बावली हो रही है। तू जितना डरेगी ना उसतै, वा उतना डरावेगी तने। कोई बात ना, मन्नै तो बाण पड़ रही है इब। इतने साल तक करती आ रही हूँ, तो इब के हो जाएगा? और थोड़ा सा ही रह रहा है इब तो, बस माँ के कपड़ा का प्रेस करनी है, दो बाबू के कुर्ते पजामे, तो अट ले तू, एक बार अट ले। इस डर के आगे ना बेबे, तू मर जाएगी, मैं बताऊँ हूँ तने। पानी तो है। इसका डर दिव्या तन्ने ही काटना पड़ेगा। इस बुढ़िया ने तो इसके नाक में नकेल घाल रखी, जीना दुखी कर रख्या है। गरीब घर के माणस का जीना नहीं होंदा। मौसा, ये अच्छी बात है के रोजाना लड़ाई करण लाग रहे? हम तो कितनी लड़ाई करदे भाई। और बाहर के कर की जा है? न्यू बता, जो तम डिमांड करी थी, उसमें कमी पाई हो, या मेरी बेबे ऐर गैर चल दी हो, तो वा बताओ, या रोजाना की अच्छी बात कोनी। गैर या कोनी चलदी भाई, मैं चालू हूँ। इसके हाथ कैंची के ढाल चालै हैं, थप्पड़ या मार दे, चोटी या पाड़ ले, हैं? ये बहू आले लखण सै के? बहू के लखण तो दिख गए तने, फुट्टे दीदे आली, अपने कोनी दिखदे के? खुद सासू बन के रह, जद बहू बहू बन के रहेगी। देख ले इसका बोलना, गोली मारूं हूँ इसकै, इसकी जबान कैंची के ढाल चालै भाई, इसकी जबान बंद कर जा। तो थोड़ी बहुत तै भी चुप हो जा माँ। मन्नै के कही है इसती, इब थारे स्यामी बोलण लाग रही जब कोना दिखदी। अरे इसका खड़ा होना देखिए, न्यू खड़ी है। तो उसकी ढाल कोनी रह जा मेरे पे, मारपीट भी खा लूंगी और कोने में पड़ी रहूंगी और काम का लागी रहूंगी ना, जबान खींच लाऊंगी हलक मां तै। घणे ठाडे घर की हूँ, अपनी बात पर रहिए, बेटा बेच रखा है। भाई, कहता क्यों नहीं ने? मौसा, एक हाथ तै तो ताड़ी बाजै कोनी। जब तम तंग करोगे, जब मेरी बेबे बोलेगी। अच्छा। के इसमें तम बुरा मानो अर के भला मानो, मेरी बेबे की गलती कोनी, थारा कुणबा की गलती है। तेरी बेबे की गलती है सारी। बार बार मैं तो या न्यू कहूँ, थारा छोरा तने बेच रख्या, तेरा बेटा तने बेच रख्या, क्यां तै बेच रख्या भाई मने? बेच रख्या है, जब तो हम मुंह पाड़ के मांग्या था हमने धन। फेर धन दुनिया देवे है, मेरा छोरी होंदी तो मैं कोन देऊं तने? गाड़ी दे रखी 20 लाख की, ठीक सै। छोरा सरकारी कोन लाग रहा? के सरकारी लाग रहा है? हाँ, तो भाई नौकरी लाग रहा है, उसे ढाल मैं काम करूंगी। हाँ, गाड़ी दे दी जब पता नहीं होगी। आपने बंदे रखे, काम के क्यों कराऊंगी मैं? ना। क्या खा रखा तेरा? नौकर और लियांदी, एक नौकर और लियांदी। क्यों लियाऊं नौकर? नौकर रही री तू। मौसा, सौ बातां की एक बात, ढंग तै रह लियो। जब मेरा बाबू तै फोन करे थी, मैं नाट गया। जब मेरा बाबू बम्बई तै आ जांदा ना, सारे हाथ पकड़ पकड़ के घर तै बाहर भगावै था मन्नै। माँ घरा रोला नहीं बढ़ाया करै बेबे। म्हारा इसकी ए कमी है भाई, बोलता कोनी हो। उसकी कमी कोनी है, कमी बाबू तेरी सै। जब तू बोलता हो ना, तेरी बुढ़िया इतनी कोनी बोले। अरे यो बोल तो तेरी चोंच बंद कोनी हो जा। रहण दे, चोंच बंद कोनी हो जाए। गलती करूँ तो बोले, तो आदमी की 70 सुनूंगी। राजबीर, भीतर ले जा बोड़िया नै। घर का मौजूद माणस तू है। मैं के बोलूं माँ, उसकी ओड़ बोलूं तो मर गया, और तेरी ओड़ बोलूं तो मर गया। तो हक की बात तो कह सका है। हक खातर बाबू तू ना बोल्या, उस बड़ली बहू नै पिट्या करती या बुढ़िया, जब ना बोल्या। तो बड़ली बहू अर तेरा के मेल है? क्यों? मैं तो उसनै सौ काटूंगी और सौ मारूंगी, उसका तो मुंह में जबान भी कोन्या। क्यों कोन्या? और तू हर रहा। वा गरीब घर की है, हाँ मैं हर रहा हूँ। अरे अरे रूप में आगी ना, खाट पे बैठी भी कोनी पाओगी। हाँ। पड़ी पड़ी सिड़ेगी आगे की खाट में। मौसी। से लखण दिखै तेरे। तेरी माँ गेले भी तेरी भाभी न्यू करेंगी, जब लागेगा बेरा तने। मेरी माँ माँ बण के रहे है, तेरी माँ चंडाल कोनी रहंदी। ए, जा, मैं बात करण लाग रहा हूँ ना, कर ले काम। हाँ, तेरा बरगा ना। नहीं रे, लाख री चाली हो रही मेरे जी नै। तेरा बरगा नै कौन जाणै सै, तू बात करण लाग रहा। सुणा तेरी एक भी, एक बार भी तने न्यू ना कही छोरी गलत ना बोले। अम्बा, इसका बाबू आओगा, तळ देगा अपन सारा नै। हाँ, तळ देगा। संदीप। तेरी भाण की गलती कोनी दिखती भाई? तम इन शेर कोनी बैठे हैं, बाबू। सवा शेर टकराओ बे। डट जाओ। संदीप, इन सारे की गलती मैं मानूं भाई, ठीक सै, दोबारा इसी हरकत कोनी हो। भाई, एक काम कर, यो डंडा दे रख्या ना, यो सामान ठा और उसमें घाल और उल्टा ले जा तरन, चल। डट जाए माँ। कोई बात कोनी तो। हमने जरूरत कोनी, जाओ। गाड़ी में तो हम निकलवा दूंगा, जब वो आओगे खाकी वर्दी आले, रोड खड़े कामड़िया में को देखोगे। ना, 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 एक काम कर, चल। हो जा आगे, आगे। बाबू। अच्छा, इसका क्या मांगा तू? किसका मांगू? यो ना जा। बे, हमने काट दिए। हाँ। सात फेरे इसके गैल ले रखे, तुम कोनी मांगते मेरा किम्मे भी। हाँ, तो इसके कारण आ रही है तू। और। ले जाके देख तू। ए बेबे, मैं देखूं तने। ले जाण दे, यो भी गुलाम हो रहा है, बोलता है कोनी। बाबू, मैं इससे की सह पाओगी? मैं समझा दूंगा। चल तू भीतर चल। मौसा, ब्याह राखी है इस घर में, बेच कोनी राखी, न्यू कोनी ले जाऊंगा, पसीने नहा दूंगा। हाँ भाई, तेरा बेटा लागूं के, हाथ ला ला के बात करे तू? फिर तू करता तो कोनी बातां नै, ना सुणता किसे की, थारी थारी रागड़ घालण लाग रहता मैं। अक्सर की बात बोल, सब सुनेंगे। मैं तो अक्सर की बोलूँ हूँ, ताम अक्सर की कोनी बोलदे। ओ भाई, ताम बड्डे हो, हम छोटे हाँ। ठीक सै तो, हम बड्डे हैं ना, म्हारा तरह करो, जिस तरह कहो न्यू चल लिया करो। हाँ, सही कह, तू कह उड़ै मूतांगे और तू कह उड़ै बैठांगे। न्यू कर बसेगा। उसने संभाल ले, संभाल ले। म्हारा बेरा नी कड़ै निरभाग पल्ला पड़ गए थामे। माँ, थोड़ी घेटी जीभ तू बाढ़ ले। भाई, मैं तो घणी टाटवा जीभ बाढ़ रही हूँ, सुन गई, बहुत सुन ली मैंने इसकी। यो कोई मतलब कोनी होंदा, सासू ननद कह भी दिया करे, पकड़ के घेटी उसकी दीवार का ला दे। गलती तो तेरी है सारी, भली अमीर घर की ल्याऊंगी, देख ली बे। तो नीटू करावे था रिश्ता, मानी तो कोन तै। मन्ना के तो बेरा। किस्सा कोन बेरा होंदा भाई, कौन किसा लिकड़िया हो। कर्मा का बेरा लागा सै, मन्ना के बेरा था ऐसी अड़खाई आवेगी, हर्या। के बात, कोनी होया आराम? की तो हुआ था आराम, इस डॉक्टर की दवाई ना लागती मेरे, बता तो राखी है मन्ने थारे तै। बता तो राखी है, लेकिन तू बात भी तो कोनी मानदी। तेरे तै कह कह ली, चाल भ्याणी चालांगे, तै नाट जा पड़ दनी। सवादा में नाटू हूँ जणू मैं, मन्ने बेरा है, जै एक बार चली गई तो तेरी माँ के करेगी? किम्मे कोनी कह माँ, इसी भी दिल की बुरी कोनी। दिल की बुरी कोनी, बस बार बार तो बुरी सै वा, दिल का तो कभी राय कोनी किसी है। नू बता मन्ने, घर में के कलेश करवा रख्या है यो? मन्ने के कलेश करवा रख्या? वो बहू ऐसी आ रही है, सुणदी कोनी किसे की भी। सही कहो हो, थारा तो बहू ही खराब आवे है। सासू, ननद, ये तो सारी ठीक ए सै, है ना? तू नू बता, माँ ने कलेश तो तेरे गेल भी करे, तन्ने कदे तेरे घर तै कोई बुलाया, फोन करया, किसे तै नू कही कि तू दुखी है? फिर घणी शान की बात कर दी ना मन्ने। जै यो काम मैं उसे दिन कर दियो ना, जिस दिन माँ ने मेरे ऊपर पहला हाथ ठाया था, या पहली बार बिना फालतू चिल्लाई थी, या उसे दिन दब जावे। काबू में इसका आवेगी। मन्ने तो मेरी सारी जिंदगी काट दी आराम तै रहते रहते। मखा मान जागी, मान जागी, कोई बात ना, पर कोन्या माने या, इब मानेगी। कित मानना थी, इब भी कलेश कर राखी है। नू कह, इसको बहू ने घर तै काढूंगी, नू करूंगी, मैं राखूं। अच्छा, उससे के चालेगी सारी जिंदगी, हैं? अपना तो बसाया उजाड़ा जिसा भी करया, आगी अड़े ते ही, अपने बेटा का ना बसण देवे के? मैं तो न्यू कहूँ राजवीर ने करड़ा ए होना पड़ेगा। राजवीर तो करड़ा हो रहा है। बस तो फिर। उसकी हाँ में हाँ है, बोलता ए कोनी वो तो जम्मा भी। बोलना भी ना चाहिए। और मैं तो न्यू कहूँ थाम और मेरी मानण लाग जाओ, कुछ तो मन्ने सहारा मिले। तो यार, मैं तेरे खातर कहण तो लाग रहा माँ ने। कहवै कहवै है, न्यू मैं पंचायत करती ना पहला, इब तो पहला तो या मन्ने काढ देंदी। क्यों काढ देंदी? क्योंकि तू मेरी साइड ना लेता। पर राजवीर तो डट के खड़ा है उसके कान्या। अर मेरे तो घर के भी इतने कोन्या ना काम के। हलवा ब्योंत रह गया, हलवे माणसां ने कित जाण दिया करें ये बातां में। काबू में इनके आवेंगे जिनका बढ़िया ब्योंत हो और सही जुबान चालती हो। ठीक सै, तू घणी भड़क ना ले और सवेरे तैयार हो लिए, ब्याणी चालांगे। चालना ही पड़ेगा। करे तो होगी तेरी माँ टें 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 टें, पर ठीक। करण दे यार, तू भी तो जरूरी है मन्ने। ब्याह के 15 साल बाद न्यू याद आवे, मैं भी जरूरी हूँ तन्ने। कड़े साथ कोनी देंदा मैं तेरा, हर जगह तेरे आगे खड़ा पाऊँ, जो तू कहे वो करूँ। ठीक सै जा, तेरी माँ न्यू कहेगी बहू का चमचा हो लिया, दिन में भी कमरे में बड़्या बैठ्या है। उसके कित सोवण है। बैठा जा, खेत में जाऊँ, पानी लाना। थोड़ा अपने ऊपर भी ध्यान दे ले, जब देखो जब खेत में जाऊँ, खेत में जाऊँ हूँ। कोनी रहना मन्ने आड़े, इस घर में सारी हाण का कलेश रहण लाग गया। होणा के, तन्ने बेरा कोनी के, रोज का कलेश रहवे है। के बात होगी रे इब, क्यां तै लड़ाई कर रहे हो? न्यू कह माँ घर छोड़ के जांगी। क्यां तै? इब किसने के कह दिया बेबे तेरे ती? इब तो मैं भी चुप रहूं हूँ। कड़े चुप रहे है? फांसी तो लगा ना राखी म्हारे दोनों के, और कसर छोड़ ना राखी तन्ने। ए बेटी, तन्ने कौन काम की कह है? तेरे मन में हो तो कर लिया कर, टाल कर दिया करे। बाबू रहण दे, तू भी अपना मन तै ना बोल्या कर। इस बुढ़िया के आगे तेरी ना चाले, क्यां खातर आगा हंगा लगा के बोल्या करे? दिव्या बेटी, मेरे पै गलती होगी, मन्ने किमे कह दिया था तेरे ती। तेरा बेटा सरकारी नौकरी लाग रहा है, इसने फेर ब्याह लिए, इसका कौन सा दाग लागे दूज पर का? छोरियां के तो लागा करे। दिव्या, इस बड्डी बहू ती मन्ने आज ती बेरा ना के के कह्या है। इसने बेचारी ने पलट के जवाब नहीं दिया मेरे ती। अर तू, तू तो मेरी एक बात भी ना उठदी। इब तो मैं चुप रहूं हूँ, इब तो तन्ने किमे ना कहंदी, बसा ले घर तेरा इब तो। बड़ली बहू ने बूझ के देख, उसका भीतर का जमीर मरा पड़ा है। वा तेरे आगे बेरा क्यों कोनी बोलदी? अपनी बाप की इज्जत की मारी, गरीब घर की है वा। बेटी, बहू तो मेरी वाए है, अर तू जाणा चाहवे ना, तो बेशक जा सके। अच्छा? कौन सी बहू माँ, जो आते ही मार दी थी तन्ने? ना कदे बाहर आण जाण दी, ना किसे ते बोलण दी, किसे धोरे खड़ी पागी तो धमकाई, तो ताने मारे, के के ना कही तन्ने मेरे ते। किस खातर माँ? मेरा गैलड़ा घर हलवा है, जा तई के? मेरा भाई छोड्या ना, मेरा बाप छोड्या ना, मेरी भाभी छोड़ी ना, सब ते गाल दिया करती तू। बेटी, मन्ने माफ कर दे, गलती कर दी मन्ने। बहू मैं कोन्या तेरी, बहू है तेरी या आई है, थारी जोटे मिली है माँ। इसने तो तेरे ते सबक सिखा दिया ना। मैं तो सारी जिंदगी नुए पिटे जाऊं है, छिते जाऊं है, सुने जाऊं है, अर ले गाड़ी गुड़ाए जाऊं है। ए बेटी, तेरी माँ के अक्कल लाग गी अर इसके समझ में आ गी कौन अच्छा है, कौन बुरा है। बुरी तो या भी कोन्या, या भी इसने अक्कल लगाण खातर करी थी या सारी चीज। पूछ के देखो एक बार इससे। सही कहा माँ, या अपने घर में आई ना, जब इसने पहले दिन में ही देख लिया था कि क्यूकर थाम भाभी ने तंग करण लाग रही हो, या चीज़ इसने गलत लागी। मन्ने कही, माँ तो समझे कोनी, बोली, मैं समझा सकूँ हूँ अपने तरीके तै, या तो थमने समझावे थी। मैं कित्ते कोनी जाऊँ इस घर ने छोड़ के। और मानू हूँ, एक बहू का अपनी सासू गैल इतना उल्टा बोलना कोनी लिखदा। हाथ जोड़ूँ मैं, मेरे ते भी गलती होगी तो माफ कर दियो। बाबू, आप भी। ना बेटी, इसी सी देवी वर्गी बहू के माँ हाथ जुड़वाने की हूँ। अर तन्ने बढ़िया काम कर दिया, मेरे अक्कल लगा दी, ना तो सारी उम्र इसने बेचारी ने तासे राखूं। और अब उसने अर मन्ने बराबर राखियो, मैं चाय बना के लाऊं सब खातर। ठीक सै। ठीक सै बेटी। बैठ जा माँ। चौकी बिठा दी भाई बहुआं ने।